वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। हेलो हेलो हेलो। अरे नइखे सुनत तारा। ए जी आवाज में कटता। आवाज कटता यानी हम घामा में मरत तनी कहां बाड़ू? रोवा कहां बानी? हम कहां बानी? आ हेरे पंडलवा के लगे त खड़ा बनी देखने। केहू देख ली तो? केहू नहीं जाने सभे बावे या न जाने चली आव मिले पूजा करे के बहाने। ना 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 केहू देख ली तो? ए करे जा केहू नहीं जाने सभे बावे या न जाने चली आव मिले पूजा करे के बहाने। हथवा में लेके फूल दानी आव पंडल रे कबानी। काहे देरी कइले बाड़ू रानी आव पंडल रे कबानी। आव तरुण हां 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 आओ तनी तनी ने भीड़ भाड़ बा। अरे भीड़ भाड़ बा वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। भीड़ भाड़ लगत हवे। तो का करी लोगों के चिरा नहीं का? अरे ना लोग के चीर लगे का जरूरत बहन आओ हम परेशान बनी। भोरही से आइल बनी खानो नहीं खइले बरतावे खिस काहे बाड़ू लेती आइले। अच्छा किसी आई मत। भोरही से आइल बनी खानो नहीं खइले बरतावे खिस काहे बाड़ू लेती आइले। बढ़ जाई भीड़ त मिली नहीं लो देखाया करे जाना कर न छ। ना ये दादा बड़ा डर लगता। मरिचा जस घमो सहतानी अब पंडल वे तबानी। काहे देरी कइले बाड़ू रानी अब पंडल वे तबानी। अरे काहे देरी कइले बाड़ू हो? हम देरी कइले बानी भीड़ भाड़ बा केहू देख ली तो? हां तोरा ये तना डर लगता हमरा देही के डर नहीं के कौन धक कचुमड़ वाल्मीकि जी भोजपुरी स्टार। ना ये हमार धन बस तनी सा सबर कर ली हम आते बानी। अरे सबर करत करत तो सबेरे से सांझ हो गई। सारा मारी देश लकी राजा अजैया काम भइल जी चल गई घरे कबे कोके पूजैया। अकेले छोड़ के? सारा मारी देश लकी राजा अजैया चल गई घरे कबे कोके पूजैया। गिनती गिनत बानी हम 10 तक भेट करबू की न बोल फटाफट। बस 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 आ गई नी। काहे तना करलू नादानी आव पंडल रे कबानी। कहाँ देरी कइले बाड़ू रानी आव पंडल रे कबानी। केहू नहीं जाने सभे बावे या न जाने चली आव मिले पूजा करे के बहाने। हथवा में लेके फूल दानी आव पंडल रे कबानी। काहे देरी कइले बाड़ू रानी आव पंडल रे कबानी। ना वाल्मीकि जी भोजपुरी स्टार।